अरे लौड़ा दोस्ती मान तोहरे इतना प्यार इतना सपोर्ट दिखाला कि मोर 1000 सब्सक्राइबर फाइनली कंप्लीट हो गलक। तो दोस्ती मन सभे मन के जोहार। तो चला आज के वीडियो में आगे बढ़ा और भी पूरा गजब वीडियो बनामू रे भाई, बहुत गजब वीडियो बनामू। और लौड़ा मैं शुरुआत में है गाली गुलाज कर दिलो, चला कोई बात नहीं, ये बात मन के तोरे ना सुनते हुए वीडियो में हमें आगे बढ़ब और दूसरा मनक बेजाते नहीं, कोनो कोनो सिखा और सिखामो बे। तो देखा वीडियो के ध्यान से लौड़ा। नी सुधीर भाई रे नक्षत्र चौधरी आदि मने जन्म लेके रहता है छोड़ी नहीं तब बुझे रहता, छोड़ा जन्म लेके नहीं बे तोहरे माए बाप का बहुत तकलीफ देवा था। काले काहे कि तोहर माए बाप मन भी परेशान रहा भाई कि लौड़ा मोर घरे कौन जैसन कौन कौन किस्म कर कौन खानदान कर छोवा जन्म गलक, साला छोड़ा जन्म तो लेगलक लेकिन छोड़ी लेकिन काम करत है, छोड़ी लेकिन साड़ी पिंधाते। एबे लौड़ा तो कहिया सुधरबे, मतलब कि नहीं सुधरबे तो नहीं। मैं नहीं सुधरूंगा। सच में यार ये तो फुल एक्साइटेड, मतलब कि फुल मतलब। अरे कहना क्या चाहते हो? दिल से यार धन्यवाद। बीच में बहुत स्लो बात करके कहा थो कि मोके बहुत खुशी लागत है और मोके पता है तनी तनी गाली गुलाज करो नानी वीडियो में तो तोहरे के देखे अच्छा लगेला। जैसन सब्सक्राइबर आहा वैसने मैं वीडियो बनामू तब तो तोहरे के बेस लगी। और हिया मैं कहबो कि नहीं रे ऐसे रे कहबो नहीं, तोहरे के अच्छा नहीं लगी वीडियो देखे। सहेले मैं बीच बीच में तनिक गाली गुलाज कर इस्तेमाल करो ना तो ना खिसाब आबे। कभी ये चीज महसूस की रहा? नहीं। जरूरत से ज्यादा सोचना। एबे लवा दादा तो इतना सदमा में काले रहीस बे, महसूस कर। अक्सर जिंदगी कर खुशी छीन लेवल यार। तो दादा तो इतना जानबे करत रहीस तो काले बेसी सोच दे लेबे, कौन छोड़ी रहे जो तोर दिल के तोड़ देलक, ऐसन तोड़ देलक ऐसन तोड़ देलक कि तोय तो नंबर 1 शायर बन गेला दादा। अब तो तोरे चलत है इंस्टाग्राम में छाए गेले रे राजा। ई तो प्यार मोहब्बत कर शायरी बोलेला और आदि मन ऐसे ऐसे ना है नहीं। एखन मैं तोहरा के देखामू एगो बोकचोदा आदमी कर वीडियो जो कि ऐसा ऐसा कहेला नहीं कि मैं सोच भी नहीं सको ना, और तोहरे भी सोच नहीं सकला, सहेले सोच नहीं सकल मैं भी नहीं सोच सकूँ। तो चला मैं तोहरे के वीडियो दिखाई दोन। मैं सिंगल हो तो पब्लिक मुके बोकचोदा सोचेला। अबे नहीं बे, तोके तो पब्लिक मने बोकचोदा नहीं, तोके तो हरामी देवता समझे ना। अरे नहीं ब्रो, मैं अपन बबुआ के अपन जानी ले बचा तो तब तो कही कब हतार पालोगे, एक रात में मोर जवानी मिटा लो। तो सुनला नहीं कर बात, ऐसन कही देलक नहीं आदमी मन सोच बदल देलक। अब ई का कहलक का नहीं वो तो समझदार है आदमी मन समझ में, तो तो समझदार है किसने बे, तो समझ गेले नहीं तू समझा। हाँ। ये भोसड़ी वाला नक्षत्र आदिम नहीं कहाँ करी के पता नहीं, लेकिन एक नंबर वीडियो बनाए ला बे। ऐसन ऐसन गाली गुलाज कही देवेल नहीं कि आदमी मनक दिल जीत लेवेला। और लौड़ा मोए हाँ, तोहर दिल जीता तो I love you. ऐसन छपरी मनक डांस देख के तो मैं भी फिदा हो जाऊँ ना, तो सोचा छोड़ी मन तो भाई ऐसने फिदा हो जात रहा भाई। सही पकड़े हैं। No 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 no. अरे लौड़ा तोहरे के मैं का कहबो बतावा। पहले वाला वीडियो में तो मैं कही दिलो कि ई छोड़ा मने पिछले जन्म में सुअर जन्म लेके रहे कि का कही रहो, लेकिन ई बोकचोदा मन के का कहबो, ये मतलब नक्षत्र से भी नक्षत्र लेखन आदमी मने है कहीं कि ऐसा डांस करत है नहीं कि गधा और छेगरी मिल के जैसे डांस करें नहीं तो गधा नाचल अलग छेगरी नाचल अलग, लेकिन दिसे ना एके टाइप कर ओहे लेखन। यहाँ गाधा छेगरी मिक्स हो जाए, अब के के गाधा कहबे के के छेगरी कहबे समझ में नहीं आवत है। तो मैं तो कुछ नहीं कहबो, अब तोहरे का कहबा तोहरे कही देबा यार, कमेंट कर देबा। और एज कर ले तो बस इतना ही, बेस लाग लाग वीडियो तो लाइक कर देबा और चैनल बनाया तो सब्सक्राइब कर देबा बे। चला मिला वीडियो दोस्तों, अबे मैं और कुछ नहीं कहूँ, बस बस इतने। No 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 no. अबे वीडियो खत्म हो गया बे, का देखा थीस भाग।